रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। कर के ॻाल्हिड़ियूं कंदा ढोर धणी जूं, कीअं से रातियूं कंहिं पर ॾींहं गुज़ारी। जान तूं हेड़ो सूर कंदा ढोर धणीअ जो, मथे लामन ॿूर मोरे मंजर न करी। कंदा तूं केॾो जॾहिं भरियो ढोर वही, जसो दन जेॾो तो को गॾियो पहेड़ो। सच सिको ढोर कंधे उक फुलारिया, जंगन छॾियो ज़ोर सरको सोंघे गॾिया। सकी ढोर ढयूं थियो कंधे ॾिनो काओ, सो पाणी पटे हल में अॻियूं न आयो। माड़ियन मेड़ाओ कहीं कहीं भेणी, ढोरन अॻी ढार महंद मलाहन लिखियो। मोड़ी छोड़िया मकड़ा पसे पानी पार, जसोदन जेहा यार पेड़ा वेर बमासन। जान वाहड़ में वह तातू मछ न मोटी, काई में कोह करी पो मोटण जो पह। सर मथे तूं सह महमेजू मलाहन जूं, जान जर हेड़ो जाल तातू मछ न मोटी। पमदी अॼक काल सांभोयूं सांगन जूं, जान जर हेड़ो शेर तातू मछ न मोटी। आॾा अॾे केर घट बझली घाते, मतो आही मछ थलो थो थोआ ना हणी। मतो आही मछ थुलो थो थो ना हणी, जा तूं ॾिठे उछ तंहिं पाणी पिना ॾींहड़ा। कंधे कल्ही विच में जॾहिं हयाऊं, मौत न मारियाऊं ॾूर ॾई विया ॾुख जे। लाई जा वरन खे सा कांध मुंहिंजो कोरा, माओ मारींदमि कॾहिं हिन पिरीअ जे भोरा। अचन पिरी पब खिया कर ॿाॿी हो जीअं मोरा। सेणी सर खंड सपजी ॿियो अतर पिरी अतोरा। छपर खथोरी थियो ॿी ताज़ी फुलन फोरा। अलाओ अब्दुल लतीफ़ खे सावन में संभोरा।